تیری سرکار کو، تیرے دربار کو میں نہیں مانتا، میں نہیں مانتا۔ سنیں گے دوستو عمران پرتاپوری کی درد بھری نظم۔ اس سے پہلے ایک اچھی بات سنتے ہیں، دوسروں کے گناہ گنتے رہنے سے بندہ خود پارسا نہیں بن جاتا۔ چلیے پھر سنتے ہیں عمران پرتاپوری کی نظم۔ تو آپ سے گزارش ہے ویڈیو کو لائک کیجیے اور چینل کو ضرور سبسکرائب کیجیے۔ ظلمتوں پر چراغ بھاری ہے، ظلمتوں پر چراغ بھاری ہے، میرے سینے کی آگ بھاری ہے، میرے سینے کی آگ بھاری ہے، موتی جی آپ کی حکومت پر ایک شاہین باغ بھاری، ایک شاہین باغ بھاری ہے، ایک شاہین باغ بھاری ہے۔ سلام آپ کی موجودگی کو۔ آج 60 دن سے زیادہ ہو گئے ہیں جب مسلسل ہندوستان کے کسی نہ کسی شہر میں کھڑا ہوں۔ 15 دسمبر کی وہ دوپہر جو دھیرے دھیرے شام میں تبدیل ہوئی، اور جب جامعہ کی نیت تھی، بیٹیوں پہ لاٹھیاں برسی تھیں، وہ دن اور آج کا دن، اس دن دلی پولیس مکھیالے کے سامنے کھڑے ہو کر کے نعرے لگانے سے لے کر کے آج چونک تک میں گھر پہ نہیں رہا کسی دن۔ مجھے لگا کہ میرا فرض ہے کہ میں اس وقت لوگوں کے بیچ کھڑا رہوں۔ میں نہیں کیا کسی مشاعرے میں، بہت سارے مشاعرے تھے، مجھے 19 کو پچھلے دسمبر میں 19 کو ودیش جانا تھا 4 دن بعد، لیکن مجھے لگا کہ نہیں، اس وقت میری ضرورت ہندوستان کی سڑکوں کو ہے، مشاعروں کو نہیں ہے۔ میں آپ کے بیچ کھڑا ہوں۔ لوگ مجھ سے کہہ رہے ہیں آج کل کہ عمران صاحب پچھلے 60 دنوں سے یہ لڑائی لڑ رہے ہو، بے سر و سامان، حکومت یہ ضد پالے بیٹھی ہے کہ نہیں پیچھے نہیں ہٹیں گے۔ کس کے بھروسے لڑ رہے ہو؟ کون سی عدالت کے بھروسے لڑ رہے ہو؟ کیا ہونے جا رہا ہے؟ تب میں نہ جانے کس یقین اور کس امید کے بھروسے یہ گنگناتا ہوا پھر رہا ہوں کہ منصفوں سے کہاں بھلا ہوگا، منصفوں سے کہاں بھلا ہوگا، اصل منصف سے معاملہ ہوگا، اصل منصف سے معاملہ ہوگا۔ ہم نے رب کی رضا چھوڑا ہے، ہم نے رب کی رضا چھوڑا ہے، اس عدالت میں فیصلہ ہوگا، اس عدالت میں فیصلہ ہوگا، اصل منصف سے معاملہ ہوگا۔ بہت شکریہ۔ میں خصوصی طور پر شکریہ ادا کروں گا اپنے بھائی، وہ حالانکہ چھوٹا بننے کی کوشش کرتے ہیں لیکن ہم عمر ساتھی ہیں میرے، واجب علی صاحب جو بھرت پور نگر کے ودھائک ہیں۔ میں ان کا شکریہ ادا کروں گا اس بات کے لیے بھی کہ وہ آج خود سے انہوں نے مجھ سے کہا کہ مجھے پتا چلا ہے آپ کون جا رہے ہیں، میں ٹونک کی ماؤں بہنوں کو سلام کرنے آپ کے ساتھ چلنا چاہتا ہوں۔ وہ میرے ساتھ آئے، میں اس بات کے لیے ان کا شکریہ نہیں ادا کروں گا، میں اس بات کے لیے بھی ان کا شکریہ ادا کروں گا کہ جب پنجاب اسمبلی میں ریزولوشن پاس ہوا اس بل کے خلاف، تو آپ پوری ذمہ داری کے ساتھ ماننی مکھیہ منتری اشوک گہلوت صاحب کے پاس اگر آپ نے کہا کہ پنجاب میں پاس ہو سکتا ہے تو راجستھان کے اسمبلی میں ریزولوشن کیوں نہیں پاس ہو سکتا؟ تو اس کے لیے بھی میں اپنے بہت پیارے دوست اور چھوٹے بھائی واجب علی صاحب کا شکریہ ادا کرتا ہوں۔ آج یہاں تیری سرکار کو
मैं नहीं मानता, मैं नहीं मानता। दोस्तों, इमरान प्रतापगढ़ी की नज़्म सुनने के बाद आप अपनी राय में क्या कहना चाहते हैं वो नीचे कमेंट बॉक्स में ज़रूर बताएं। हज़रत अबू मूसा रज़ियल्लाहु अन्हु रिवायत करते हैं कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया, अल्लाह ताला ने मुझे जिस इल्म हिदायत के साथ भेजा है उसकी मिसाल उस बारिश की तरह है जो ज़मीन पर खूब बरसे, और जिस ज़मीन पर बारिश बरसी वो 3 तरह की थी। नंबर 1, इसका एक टुकड़ा उम्दा था जिसने पानी को अपने अंदर जज्ब कर लिया, फिर खूब घास और सब्ज़ा उगाया। नंबर 2, ज़मीन का एक दूसरा टुकड़ा सख्त था जिसने पानी को जज्ब तो नहीं किया लेकिन उसके ऊपर पानी जमा हो गया। अल्लाह ताला ने उससे भी लोगों को नफ़ा पहुंचाया, उन्होंने खुद भी पिया, दूसरों को भी पिलाया और खेतों को भी सैराब किया। नंबर 3, वो बारिश ज़मीन के ऐसे टुकड़ों पर भी बरसी जो चटियल मैदान ही थे, जिसने न पानी जमा किया और न ही घास उगाया। इसी तरह लोग भी 3 किस्म के होते हैं। पहली मिसाल उस शख्स की है जिसने दीन में समझ हासिल की और जिस हिदायत को देकर अल्लाह ताला ने मुझे भेजा है, अल्लाह ताला ने उसे इस हिदायत से नफ़ा पहुंचाया, उसने खुद भी सीखा और दूसरों को भी सिखाया। दूसरी मिसाल उस शख्स की है जिसने खुद तो फ़ायदा नहीं उठाया मगर दूसरे लोगों ने उससे फ़ायदा हासिल किया। तीसरी मिसाल उस शख्स की है जिसने उसकी तरफ सर उठाकर भी न देखा और न अल्लाह ताला की इस हिदायत को कबूल किया जिसके साथ अल्लाह ताला ने मुझे भेजा है। हज़रत उमर बिन ख़त्ताब रज़ियल्लाहु अन्हु रिवायत करते हैं कि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया, तुम में से जो शख्स मुस्तहबात और आदाब का एहतमाम करते हुए अच्छी तरह वज़ू करे, फिर अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु व अन्ना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु पढ़े, इसके लिए यानी यकीनी तौर पर जन्नत के 8 दरवाज़े खुल जाते हैं जिससे चाहे दाखिल हो जाए। हज़रत उक़बा बिन आमिर जुहनी रज़ियल्लाहु अन्हु की रिवायत में है, अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु व अशहदु अन्ना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु का पढ़ना मज़कूर है। हज़रत अनस बिन मालिक रज़ियल्लाहु अन्हु की रिवायत में 3 मरतबा इन कलिमात को पढ़ना मज़कूर है। एक दूसरी रिवायत में हज़रत उक़बा रज़ियल्लाहु अन्हु से वज़ू के बाद आसमान की तरफ निगाह उठाकर इन कलिमात का पढ़ना ज़िक्र किया गया है, और एक रिवायत में हज़रत उमर बिन ख़त्ताब रज़ियल्लाहु अन्हु से ये कलिमात नक़ल किए गए हैं, अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु व अशहदु अन्ना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु अल्लाहुम्मा जअलनी मिनत तव्वाबीन व जअलनी मिनल मुतत्तहिरीन। तर्जुमा, मैं गवाही देता हूँ कि अल्लाह ताला के सिवा कोई माबूद नहीं, जो अकेला है, उसका कोई शरीक नहीं, और मैं गवाही देता हूँ कि मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उसके बंदे और रसूल हैं। ऐ अल्लाह, मुझे तौबा करने वाला और पाक साफ रहने वाले में बना। हज़रत अबू सईद खुदरी रज़ियल्लाहु अन्हु रिवायत करते हैं कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया, जो शख्स वज़ू के बाद सुब्हानल्लाह अल्हम्दुलिल्लाह सुब्हानकल्लाहुम्मा व बिहम्दिका ला इलाहा इल्ला अंता अस्तगफिरुका व अतूबु इलैक पढ़ता है तो इन कलिमात को एक कागज़ पर लिखकर इस पर मुहर लगा दी जाती है जो क़यामत तक थोड़ी जाएगी, लेकिन उसके सवाब को आखिरत के लिए ज़ख़ीरा कर दिया जाएगा। हज़रत अबू दरदा रज़ियल्लाहु अन्हु रिवायत करते हैं कि जो शख्स 2 रकात इस तरह पढ़ता है कि उसका रुकू और सजदा पूरे तौर पर करता है और उसके बाद अल्लाह ताला से जो मांगता है अल्लाह ताला उसको वो फ़ौरन या किसी मसलहत की वजह से कुछ देर के बाद ज़रूर अता फरमाते हैं। हज़रत अबू अब्दुल्ला अशअरी रज़ियल्लाहु अन्हु रिवायत करते हैं कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया, उस शख्स की मिसाल जो पूरे तरीक़े पर रुकू नहीं करता और सजदा भी ठोंगे मारता है, इस भूखे शख्स किसी है जो 1-2 खजूरें खाए जिससे उसकी भूख दूर नहीं होती, इसी तरह ऐसी नमाज किसी काम नहीं आती। हज़रत अबू क़तादा रज़ियल्लाहु अन्हु रिवायत करते हैं कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया, सहाबा रज़ियल्लाहु अन्हुम ने अर्ज़ किया, रसूलुल्लाह, नमाज में से किस तरह चोरी कर लेता है? इरशाद फरमाया, इसका रुकू और सजदा अच्छी तरह नहीं करता। और इमरान प्रतापगढ़ी से जुड़ी खबरों और नज़मों के लिए हमारे इस चैनल को ज़रूर सब्सक्राइब करें। मिलते हैं किसी और वीडियो में ऐसे नई नज़म और नई खबरों के साथ। तो जब तक के लिए दीजिए मुझे इजाज़त और रखिए अपना ख्याल। आप देख रहे थे सुनहरे लफ्ज़ और मैं आपके साथ मोहम्मद साकिब। अस्सलामु अलैकुम।